एका एका गले कले भल लागिब चलनु साଙ୍ଗ होई जिबा फुल मजा करिबा लाला बाबू तू हमर जो बेला रहबा पागरे किस भाई आसीजो ए फुल पता पूरा बुटी के देखिबा को आसीसी তুই কোন কেবে যে দেখিলু কি देखिছি ए लाला ताजे मन अनेक छ देखिছি ए तोरी भली गाउडी बमसली छी होई एते ब्यूटी दिबो सेही कथा के विश्वास कर सतले सदरी फुल तू भारी ब्यूटी মুই সুন্দর হেলে তোমার কোন যাওছি মতে তো দেখ জানলো এ তোর যাও हेलो जीवी करे मो बरे तते गोटे कथा कहबी কি কথা ए फुल सत कहब गले प्रथम थर तो देखिला परे कहीं खेजाड़ी तो अति निचर लगिलु तेलु मु तते भल पाई सारी आइबेल मु तते बाबा को चाहे লালা বাবু এইটি কথা কই পারছো তোমাক টিকে লাজ লাগবো কথা अरे लाथो कहीं की भूलो वो से कंपनी रो मैनेजर तू से मते भल पाई बाबू ताले तते किते काम करबा पड़ी बोलिलो तो खाली मो कथा माने चलिले तते काम करबा पड़ी बोली तू एठारे राड़ी भली रहिबो आ लोग ए खटिया साड़ी बदल रे तू ड्रेस पिन्धिबो वो कार रे पछरे बसे बुलेबो समस्त कहबे दीदी बोले ताछड़ा तोरी अनेक घरू तो मालकन जो झियो मैंने आसती सब मोरी कथा मानते हेले कहीं के जानी वो तते बाहबा को चाहे লালা বাবু আমি গরিব লোক গেলে বি আমার ইজ্জতে সস্তা নাই যে আমি কার হাতে দই দেবো তুমি শিক্ষিত লোক এই করে এতে মূর্খ পরে যে ওপরে আর কি পকাউছ अजय प्रथम सर्वा लेला नुआ कथाटे शुणिला मालकान की बसिछु काम करिबु पेट पोषिबु हेले ए लालार कथा जदि बुझिबु राड़ी होबुलो राड़ी ई फुल ए लालार गोटे खराब अभ्यास कर तू जानिछु चौथा मोर पुताव जाओ परे मोर नजर पड़े ताको मु जोर करी हासिल करे और देखिबु देखिबु केबे दे লালা বাবু তাইলে কাম ভাই আমকু গারু নেই আসিছিল জানি গলু তোমানে মଣିষ নুহ শয়তান এলে মনে রাখ বাবু তুমি যে আশা করিছ তা কেবে সত হবনি চলো রে नाटा जेमती फुल तू सुंदरी भी हेचु सेमिति फुल हे फुल तू मते भारी चली जीवो वो मरीज बढ़िया को देख करते एठार चली जीवो अबे मु होचे कंपनी रो मैनेजर मारिलु तो आ डेरी के आसनु तोरी बले सुंदरी आदर माळ खाइबा पाई परा ए लालार जन्म आउ थरे बार मार फुल हो अबे वाह লালা সত্যা আসু কোন চালছে বাবু তোমার ম্যানেজার মতে ভাইবা কইলা মুই মনা করবারু এ মোর ইজ্জত নেবাকু বসেই দিলা লালা ঝিও মানে আমার ভরসা করি এত দূর ঘর দ্বার ছাড়ি এঠাকু কাম করে আসতে কেমন তাকে বটা পাই আর তুই তাকে সাথে এমনি ব্যবহার করছো আজ মু তো ছাড়বি রে দেখ মু তোর কর করছে नहीं बाबू नहीं मोर बोले जाइए बाबू आसला बेले गोटाए पेक मारी थी तो निशाटा एत जोर रही गला जे न जानी दसुड़ी एत बड़ भूलटे करदेली मत क्षमा कर दियो बाबू एमती भूल मो जीवन केबे करबिनी केबे लुह निशा अवस्था भूल करू तो किंतु बदा हबो मु आम परिवार दरकार तो परिवार आज ठार तो चाकरी गला आज ठार मु तो जाए आम कंपनी बाहर कर देली चल चल चलो अच्छा नहीं बाबू नहीं बाबू नहीं आप जदि मत खबर मार कर मो परिवार भासी जीव
ମାନୁଛି ମୁଁ ଭୁଲ କରିଛି ହେଲେ ଏମିତି ଭୁଲ ଭାବୁଛି ଜୀବନରେ କେବେ ବି କରିବିନି ବାବୁ ଶେଷ ଥର ପାଇଁ ଥରୁଟେ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଛାଡ଼ିଦିଅ ବାବୁ ମୁଁ ତୁମ ଗୋଡ଼ ଧରୁଛି যদি ভুল মাগু চাচ্ছ তাহলে যা সে ঝিওর গড় ধরি ভুল মাগ সে যদি ক্ষমা করে দে তাহলে মোর কিছু কহিবার নাই ବାବୁ ମୁଁ ହେଉଛି ଆପଣଙ୍କ କମାଣ୍ଡର ମ୍ୟାନେଜର ସମସ୍ତଙ୍କୁ ତମେ ବେଜିତ କରିସାରିଲା ପରେ ପୁଣି ଆଦିବାସୀ ଝିଅର ଗୋଡ଼ ଧରିବି ଠିକ୍ ଅଛି ବାବୁ ତମେ ପରା ମୋର ଅନ୍ନଦାତା ଆଉ ତମେ କହିବ ମୁଁ ଶୁଣିବିନି ଠିକ୍ ଅଛି ଆପଣ ଯେମିତି କହିବେ ସେମିତି ହବ ଭଉଣୀ ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଆସିଲା ବେଳେ ଟିକେ ପିଇ ଦେଇଥିଲି ତ ସେଥିପାଇଁ ଏତେ ବଡ଼ ଭୁଲଟା ହେଇଗଲା ଏମିତି ଭୁଲ ଆମ ଜୀବନରେ କେବେ କରିବେନି ମୋତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ও এলা এলা ভুল করবে আর কেমা মাগবে মরিয়া লোকারি ଆଉ ମନେ ରଖ ଆଜ ଯଦି ଏ ଝିଅମାନେ କ୍ୟାମ୍ପରେ ତ ଦେଖିଛି ସେଦିନ ତତେ ଆଉ କିଏ ବଞ୍ଚାଇ ପାରିବେନି ଏଥର ଯା ଏଠାରୁ ଯା ଚାଲି ଯାଉଛି ବାବୁ ଏ ନା ଆଉ ଏ ଝିଅମାନ କେବେ ଜୀବନରେ କେବେ ଆସିବନି ଚାଲି ଯାଉଛି ବାବୁ ଯାଉଛି ମୁଁ ହଁ ଯା